अच्छा तो ये मेरे को आज सबके साथ ये जगह बोलना था। सही बात है। हाँ बिना कैंडल के कोई विश मांगी आँख बंद करके। बोलो हम बन गए सबसे छोटे यहाँ पे बेचारा सावा। आओ। ठीक दिखेगा। हो गया। काटो। काटिए। खड़ा हो। खड़ा है। मून का बीच से कहा यहाँ नहीं नहीं कटिए कटिए कटिए। हैप्पी बर्थडे टू यू। हैप्पी बर्थडे। ये ना मिला क्या है? आने सब खत्म कर अरे क्या हमको बोल